कोनी। क्यों है ये? क्या हो गया? उल्टी पड़न दी। उल्टी पड़न दी? तबीयत तो ठीक है ना तेरी? पापा ने बुला के लाऊं मम्मी, दवाई दुआ लाऊंगे। ना बेटा, दवाई की जरूरत कोनी, हो जाओगी मम्मी ठीक। वो मंजू, देख। फिर? हाँ, देखो जब भगवान सुन लेगा इबकाल। बहुत दिन हो गए माँ ने भी न्यू कहंदे कहंदे, पोता कोनी, पोता कोनी। के बेरा इस बार सुन ले। हाँ बेबे, आस तो सारे घरक्यां ने है। देखो, भगवान इब का तीसरी छोरी और ना दे दे। डर तो इस बात का सै। दो है पाछे तो कुटर कुटर कालजा न्यूए करण लाग जा है। कदे परमात्मा इब का फेर ना न्यूए कर दे। न्यू क्यां तै बोलण लाग रही है मंजू? मेरी छोरी मेरे छोरे तै घाट कोनी, मन्ने बहुत प्यारी लागे है। प्यारी तो हमने भी लागे है, मैं कद कहूँ प्यारी कोनी है ये। मम्मी, क्या हो गया? कुछ ना बेटा, ठीक हूँ, बस उल्टी पड़ी थी, वो थोड़ा गलत खा लिया था ना, इब तो ठीक हूँ। जाओ खेल लो, जा बेटा। ठीक सै मम्मी, जा पढ़ ले। के करे बिचारियां ने, इनने भी आस है कि एक भाई सा राम जी हमने भी दे दे। ले मंजू, आस तो सही, बेचारी रक्षाबंधन ने, भैया दूज ने न्यू पूछ ले हैं मेरे पे, अक मम्मी, म्हारा भाई कद आवेगा? तो मैं भी न्यू सोचूं, जे इस बार भगवान सुन ले तो बढ़िया हो जा। वो माँ घेर में बुला के गई थी, भूल गई जाना। ए, कोई बात ना, इस हालत में ऊँ भी हांडना ठीक ना रहा करे। मैं जाऊँ हूँ घेर में, तू कर ले आराम। ठीक सै। देख, न्यू कही थी ना, मैं खाद गेर दियो थोड़ी थोड़ी। माँ, तू आड़े आके बैठी है, मैं तन्ने सारा घर में टोह आई। के हो गया, काम था किमे? काम था जरूरी। बोल फिर। वाह, रीना उल्टी गेरण लग रही थी आज फिर। उल्टी गेर थी? हाँ। के हो गया? न्यू मुंह बनाई जाओगी के इब? के मुंह बनाई जाऊंगी? मेरी तो आस ए टूट जा है, पहले ही न्यू हो जा है, कदे इब कभी टिंगरी आ पड़े ने। आस तो माँ मेरी भी टूट रही है, जब ये तो धक्कड़ धक्कड़ हो रही है, और जब तीसरी और छोरी होगी ना, तब माँ इसके खसम ने तो किमे धंधा करना नहीं। बोझ तो तेरे बेटा ही पै आवेगा ना सारा। इब ती पिछले महीने की फीस भी ना भरी है, इब कद उसने तनख्वाह तै आवेगी और जब तेरा बेटा फीस दे के आवेगा। के करूँ तो, मैं के न्यू चाहूँ हूँ छोरी हो? मैं भी न्यू चाहूँ मेरा पोता हो और मैं भी खिलाऊँ, इस घर की वंश बेल चाल जा, आंगली पकड़ के घुमाण ले जाऊँ। मेरे भी तो सपने होंगे किमे। तो माँ ये सपने देखे जाइए, न्यू सपने पूरे ना होवे हाथ पै हाथ धरे तै। के करूँ तो, मेरे के हाथ बात सै? हाथ बात क्यों ना माँ, सारा सौदा हाथ में सै तेरे, जे तू चाहवे तै। चाहूँ तो, मतलब? मतलब के माँ, ओड ओड मशीन आ रही है, पहले बेरा पट जा छोरा है छोरी है। अच्छा ही। और के? फिर मैं कुकर लेके जाऊँ, मन्ने क्या का बेरा ना बाड़ी ना, अनपढ़ हूँ सूं मैं। माँ, बेरा तो मन्ने सारा सै, तू घरां बात कर, घरक्यां ने ना सांझ तै पहले चेकअप करवा ल्याऊंगी मैं। अच्छा, घर की टेंशन ना ले तू, मैं आपे बात कर लूंगी टिंगर तै तो, उसकी कहंदी होगी। हाँ, कहंदे तेरे सिर पै होगा वो। न्यू सिर पै आई पार ना पड़े, ठीक सै। माँ, उसने जरूरत भी के सै? इन दोयां का न्यू बेरा है, के तो ये खावें, के ओढ़े पहरें, सारा मैं ल्याऊँ हूँ, पहरण के लतड़े भी इनके अपने घर तै। कमा के नर जब चीज खरीदेंगे ना, जिद बेरा पाट्या करे सै कमाण का तो। जब्बे तो बताऊँ माँ, टेस्ट करवा ले इसका, आपे बेरा पट जाएगा। या बात तो बेटी तू ठीक कहवै सै। अर रही प्रदीप तै, उसतै तो मैं आपे बात कर लूंगी। अर दो दो टींगरी, कितने खर्चे हो जाएंगे, कौन ब्याह होगा? अर टेम कौन सी सै, न्यू थोड़ी सै, थोड़े पीस्यां में अर ब्याह निपट जाएगा। माँ, थोड़े से कहवै है, एक आंगो रुपया की लागेगी, अर तीसरी छोरी होगी तो जमाए माँ कती लुट जावांगे। और के, अर माँ, मैं तो न्यू कहूँ, जे छोरी होगी ना पेट में, तो उड़े की उड़े रांद कटवा ल्याऊंगी मैं आपे ही। ठीक सै, फिर मन्ने के चिंता सै तो। अब तू मेरे पर छोड़ दे सारी फिर तै। चल तो, करूँगी टिंगर तै बात। कर लिए माँ। लाइट ने भी इब्बे जाना था के? लाइट ने तो जाण दे, लाइट का तो टाइम हो रहा है, 4 बजे जावे है। न्यू कहूँ थी मैं, न्यू कहवै था स्कूल में जाऊँगा, फीस भर के आऊँगा। वो मास्टरनी का तो फिर फोन आया था, गए तो कोनी आप स्कूल में? अरे कोनी जाण पाया, काम हो गया था, बाहर भीतर जाना पड़ गया था। काम हो गया था, पीसा का जुगाड़ ना बैठा। तन्ने जिद सारी राम कहानी का बेरा है, तो तू बात बात पे मन्ने झूठ बुलवाने लग रही है। तो फिर मैं कहूँ ए ना थी, छोरी दोनों ठीक हैं पढ़ाई में, प्राइवेट स्कूल में जरूरी कोनी था नाम लिखवाना, सरकारी में भेज देवां, यो फीस वाला बोझ तो ना पड़े। एक बात तो थी, सरकारी में तो न्यू है, मास्टर भी बांध रखे हैं गवर्नमेंट ने, थप्पड़ चट्टू मार नहीं सकते, कह नहीं सकते, बस वो सीधे अपना उस पर बोर्ड पर लागे रहेंगे, लिखा पढ़ाई करना। जिसने समझना होगा, जिसने लगन होगी, वो लग्या रहेगा, और नहीं तो बिगड़न वाले तो बिगड़ेंगे। प्राइवेट में न्यू थोड़ी ही दाब सी न्यारी ए बना है। तो सुणो, माँ भी तो सही ए बात कहे। छोरी तो भी पराया धन हो है, के घरां रह के हमने इसकी कमाई खाणी है। अपना जिसी पढ़ाई जावे, सरकारी में पढ़ा देवे। ना, ना, उड़े कोनी भेजूं। उरे दे देंगे औखे से ले के ना आ जाएंगे दो चार दिन में। तो एक काम कर ले, दो चार दिन में आवेंगे ना, वे अक्षय ने दे दिए, अक्षय धोरे मांग ले जा, अक भाई फीस भरनी जरूरी है। इब ये भी तो शर्मिंदगी महसूस करे हैं, क्लास में नाम ले लेके ना बोले हैं, जिनकी फीस ना जा रही होंदी, इन्हें क्लास में खड़ा होना पड़ा है। चलो ले कोई ना, कर लूँगा उससे तो बाद में। बाकी नू था, थोड़ी शर्म सी आवे है कि बड्डे तो होना छोटा तक देण के ही बने हैं, और वो छोटा मेरे तो मुफ्त मांगदा अच्छा लागूंगा के? मजबूरी बड्डा छोटा देख के कोनी आंदी, अपनी मजबूरी बताओगा ना तो तेरा भाई है, साथ देवेगा। और एक बात और कहनी थी, एक दिन टाइम हाँ काढ के ना डॉक्टर के और लेके चालिए मन्ने। क्यों, के दिक्कत होगी बे? दिक्कत क्या होती, वो प्रेग्नेंट हूँ मैं, एक बार चेकअप करवा आऊंगे, बालक ठीक सै कि नहीं सै। एक बात बताऊं तेरे ती, खामखा का तोता पालन लाग रही है यो। मन्ने उसे दिन नू कही थी, दो छोरी होगी अपने ठीक ठाक, अपना ऑपरेशन करवा ले। तो माँ तो कोनी मानी, माँ ने तो पोता चाहिए, तेरी बंसबेल चलानी है ना। हाँ। छोरियां तो बंसबेल तो चलती कोनी। अरे छोटी सोच वाले हैं ना, वही ये बात कर सके हैं। गंधारी के महाभारत में 100 पुत्र थे, ठीक सै, और सब की धूल मिला दिया एक ने। हांडी जाओ बंसबेल का चक्कर में, चाल गई उनकी। तेरे घर क्यां के तो ना आती समझ में, मेरी छोरी मन्ने तो छोरियां तै कम ना लागती, पर ये इन्हें तो छोरी ए दिखे है, बेगाना धन दिखे है। हो लिया बेगाना धन। अरे छोरी तो रोटी खांदी ने गदर दिन नु कह दे, फलानी चीज ले बेटी, गदर नी उठ के जाएगी। अर छोरा मूल कोनी उठा, 70 सुनावेगा। अर बड़ा हो गया छाती फूकेगा। तो छोड़ इब, ये ना आंदी बात समझ में लोगां का। लोगां का तो यही मन में है, छोरे ते बंसबेल चाले है, उससे तो दुनियादारी आगे बढ़े है। छोरियां का कोई किम्मे कोनी सौदा होंदा। ये उड़े चलना पड़ा, उड़े भी 1000-2000 का खड़ा बता, पीछे ही पहला ही करड़ा चल कोई बात ना, जब हो जाए, जब चाल पड़िए, जब करवा आऊंगे अल्ट्रासाउंड। ना, चाल पड़ांगे तड़के। ठीक सै तो, किम्मे चाय पानी ले आऊं? किम्मे कोनी खाने का मन करदा मेरा तो। ये टाण तो सही है। ए भगवान, ये माणस भी, मैं कड़े टोंदी हांडू हूँ। निन्ने बालकां ने कही मात्र दादा हो तो भेजियो रे। क्या हो गया फिर? के हो गया? किमे काम भी हो माणस ने। अड़े आके लाग गया, के करो थे अड़े? यो आड़ा ने एक करवा दिया, रटा ने गिरवा दिया, आड़ा अपने खाट खटोली गल जा। तो इतना सागरदा रह यो अड़े का। केर दुबार देंगे, दो दिहाड़ी लागेंगे, किमे बात कोन्या। ठीक सै, वो तो करवाई जाइयो। मैंने को थी, किमे पैसे चाहिए सै। पैसे चाहिए हैं? हाँ। इब क्या मैं? उस बहू के टेस्ट करवा के ल्याणे सै। क्या के टेस्ट? कौन सी बहू के टेस्ट? खुशखबरी सै, बस इब का लेलड़ी ना बता दे, पहले ये दो आगे सै, छिकरी सूं मैं तो। अच्छा, खुशखबरी है के? फिर किमी बात कोनी, देख, नु कह भगवान दे है ना, तो छोरा हो, तो छोरी हो, अच्छी बात हो सै, देख। छोरी तो बिराणा धन सै, छोरे तो वंश बेल चालेगी घर की, और दो भतेरी। देख स्याणी, जो नसीब में लिख्या हो ना, वो ही हो सै। नु तो आदमी क्या के चाहो सै। हाँ, छोरी भी जरूरी सै, छोरा भी जरूरी सै, और नु कह मालिक देखे सै, सब की है ना, यो भली करे, चिंता ना करे, छोरा भी होगा, इसी बात ना सै। तो दो छोरी भतेरी राम, मैं तन्नै कहूँ हाथ जोड़ के, बस इब मन्नै पोता दे दिए, ढकी जाएंगी ये टींगरी भी। और पीसा का जुगाड़ कर लियो, तड़के ले जानी हॉस्पिटल में, वा कहवा थी मंजू, अक माँ मैं ले जाऊंगी, मन्नै तो क्या का ज्ञान कोन्या। कोई बात कोनी, तू नु बता दी तन्नै किस टाइम पर जाना सै, तू जा के बाबू जागी, कौन सी जागी, तन्नै जो मांगेगी नु तन्नै पैसे मिलेंगे, ठीक, चिंता ना करे। सवेरे थम के बेरा किन्ने लिकड़ जाओगे, सांझ ने ल्या के दे दियो, मन्नै तो धर दूंगी। तो मैं ल्या दूंगा, ठीक सै? ठीक सै। हाँ, तन्नै 15 चाहिए, 1000, 10 चाहिए, उतने बता दी तू मन्नै। इतना मन्नै नू तो कोनी बेरा कितने के लागेंगे, फिर थम ल्या लियो के धर दियो, 5-7 हजार तो लागदे होंगे। नू तो ले का खेतां में पानी चढ़ रहा सै, बाड़ी भी का जल गई, फिर भी लेकिन बात कोन्या, ल्याऊंगा मांग के। इस राम की माया सै, वो कहा करे थाली में घाल्या घुल्या खोस लियो। कदे तो यो बरसा है कोन्या, बरसा एक बार जमा चोवा काढ़ के धर दिया, देख कितना किल्ले भरे सै, तो सूखे ना है, ऐसा काम हो रहा सै। और गेलड़ी बात जरूर थी, जो टोपा नहीं बरस्या। जी धान बो लिए थे ना अपन, जी धान बो लिए थे, कदे हो ना जाए। चल कोई ना, मैं भी जा आऊंगा। उसका तो हो जाएगा, दिखा। थोड़ी बहुत दवाई सी मरवा दे, बड़ा टिंगर ने कह के, और किमे तो वो कराए धरा कोनी ने। और मच्छर माखी घणे हो रहे चीज दिखा। ले घर घालूं दिया पीछे ही, भगवान सब भली करेगा, कोई बात कोनी। तेरी का देख के गेर रख्या सै। भाई, तन्नै खुद जाना पड़ेगा यार। सिफारिश है, पर इतनी थोड़ी है, बिना जाए काम चल जाएगा। तो तेरे के दिक्कत है, जा ही एक बार। चल कोई ना, तू पहुँच ओड़े, मैं करूँ बात, है। ठीक। हाँ भाई। अरे न्यू कहूँ था भाई, किम पिछड़े पड़े थे जमींदार में, तन्ने बेरा लागी जा। तो खाद खूद लिया है मैं कट्ठा ही। मैं आगे लाइन में लागे भी कोनी मिलेगा, बुआरा लेट हो जाएगा। तो एक तो उन छोरियां फीस अटक री कई दिन की, वो मास्टर टोकै हैं बताओ ओड़े। अरे भाई, तेली भाभी के बालक सै, वा दिखा के ल्याणी थी भाई, कोई दिक्कत दाकत ना हो। हाँ, बताओ जी तेरे लिए बढ़िया। न्यू न्यू बात हो रही है। ले, 14,000 रुपये हैं, ये ले ले। और जो वो बताओ था ना तू फीस वाले, वो ऑनलाइन गिराऊंगा मैं जाके, जाऊंगा ना उन्होंने। और फिर मैं इतना के करूँगा, और तो 2000 रुपये लागेंगे, ले। भाई, अस्पताल का बेरा ना पाट्या करे, बड़ते नहीं किमे होया करे, लिकड़ते नहीं किमे होया करे। और फिर इतने थोड़ी लागेंगे उड़े। अरे तो के तू खा थोड़ी जागा इन्हें? मेरा इसा ही काम सै मेरा यार, कोई ना कोई टकरिया रहा मैं, उस ती और दे दूंगा मैं ये। बावला कोनी सा तू, ठीक है? बरत लिए भाई, जितने लागे, बाकी बचा कुछ बता दिए। बचाएंगे भाई, और बचा के ल्याणे ही पड़ेंगे, नू के काम चलेगा। और मेरी बात सुन, ओड़े एक रविंद्र नाम का जानकार बैठा है, उस तै बातचीत करवा दी मेरी। अच्छा। हाँ। कदे ये जान पिछाण करवा के ना, जरा 500 लाख उड़ा हजार गुआ दिए। कोई ना, तो बात तो करा दिए। चालां के? माँ ने तो बता दे। हाँ। हाँ। फिर हम एक बार। तू कित जा है? हॉस्पिटल में। तू क्या करेगा हॉस्पिटल में? तो और कौन जाओगा गेले? मंजू जागी इसके गेली तो। मेरे ते कही तो कोन्या माँ, तेरा बेटा ने बोला मैं चाल पड़ूंगा। ना, यो के करे था? इसकी वा डॉक्टरनी जान पिछाण की है, टेम तक काम बन जाएगा, ना तो तने बेरा कड़े कड़े चक्कर काटने पड़ेंगे। और आधी जगह तो माणसां ने बड़न भी ना देते। माँ, तड़के नाम लिखवा दिया था मैंने पर्ची में, जांदे नंबर आ जाएगा। ले। तो ठीक है, मंजू जावे तो। और के, और तू रोटी पूली भी ले आइए, मेरे पे कोनी आवे भाई रोटी बूटी। ठीक सै, तो फिर जाऊँ मैं खेत में। ठीक सै, जा। चल, चल ना पा। हाँ, चल। वो ठीक सै। पीसे तो दे जाओ फिर। सुनो, आज मैं पीसे ले लूँ। ठीक सै तो माँ, मैं करवा आऊँ काम ने, हैं? ठीक सै बेटा, देखे दाम पूछ के आइए डॉक्टरनी ने, ठीक सै ना? चिंता ना करे तू, तेरी छोटी बहू है ना। यूं तो मने बेरा तेरे होंदी आती, मने के चिंता सै। ठीक सै, जा। जावा बाट देख सै। ए मालिक, इबका तो सुन लिए मेरी सुथरी। दूध धर के आई थी गैस पे। अरे कौन सा सै? खुला पड़ा सै, खोल के आ जाओ, कौन सा? खुला पड़ा है क्या? आ जाओ, कौन हो था? अरे, अरे, ये भी चीज लाग यो न्यू क्या तक रहा है? तू मिर्चा जुगाड़ कर माँ। मिर्चा का जुगाड़? कुत्ता ने पाड़ लिया। अरे, और रणबीर का कुत्ता कोनी के, उसने नस कटो। और रणबीर का कोनी? और? के बेरा किसका लाड़ था यो? वो हांडा गली में। तू के करण गया था उड़े बता? लिकड़ू था एकदम, पिंडी पकड़ ली, देखिए। पिंडी पकड़ ली। पिंडी वाली देखी जा, उसके पेट में कीड़े पड़ रहे हैं। हाँ? और बाबू? भाई, इसका टीका लगवा ले फिर। हाँ भाई। मिर्च तो बांध है बरे। और मिर्चा तो झलझलाट होया करे। हाँ, तो जरूरी और घूम ले, पहले है और ना, ले जा। डिटॉल, डेटॉल गेला दाऊ धो दे इसका पैर रगड़ रगड़ के ने। कालू को झाड़ा लगवाया। झाड़ा देख दे आराम होया कर, बावला बूला हो रहा है के? लोग पागल है, अस्पताल में जाओ फिर। ना पागल हो रहा तो हो जाएगा यो। झाड़ा लगवाया, मानने कोनी पहले तो। ताश खेल के आऊंगा, कदे किमे करके आऊंगा। मान ले तो फिर रोना है कोनी। ये बेरा पट्टा ने। के बात बाबू, जुकाम हो रहा है? मेरा ऐसा जी करे बेटा, मैं भौंक लूं। वाह, वाह। बुढ़ापा में छेछर करने तो रहण दे, और जाके टिक्का लगवा आ। क्यों डराओ हमने भी? भाई। जा कोनी, मजाक करने की आदत है? ना बेटा, मजाक कोनी। तेरी माँ नू कह थी ना, कुत्ता का पाड़ लो, कुत्ता ही बन जाया करे। लगा गधा पाड़ ले, गधा बन जाएगा। भाई। हैं? मन्ने जा लेण दे कालू का। हाँ, के करा कालू का? हाँ, जिसका कुत्ता पाड़ ले ना बेटा, उसे की मिर्च बांधे ना, जिबे असर होया करे। ये घराली मिर्च बांधे ना, इनका तो मन्ने इसा लागे सै, मेरा असर कोनी है भाई। तो मेरी क्यों छाती फूकै था? उड़े बंधवा आ और बेकाम ने दुखी करी, हाथां में झलझलाट हो रहा है। वो तो गली का फालतू कुत्ता था, इब सारी गली ने टोह के ल्यावां, फिर तेरा मिर्च बंधवावां। स्याणी, मेरा ऐसा जी कर रहा है, तू ठेकर में लासी घाल दे और मेरा पीण का जी कर रहा है। भाई अक्षय, मन्ने तो डर लागण लग गया इसका। देखिए किसी किसी हरकत करे, इसने ले जा डॉक्टर कै। डर तो बाबू ने लगेगा, चोटी ते लेके एडी तक सुए लगाओगे वे। ओए, इतने सुए मेरे पे कोन लगवाए जा भाई, क्यों बकवास कर रहे सो? देख ले। मैं क्या देख लूं? मुझे देखो मैं तो। हद कर दी इस माणस ने तो। के खराब आई? खराब करवा दिया। जा, थाम आच्छा भला। उरै आ तू। अरे के बात होगी? मोटर चालण रही है टूटियां आली। चालण दे मोटर नै, मन्नै म्हारै घरां छोड़्या, मन्नै कोनी रहणा आड़ै। इब के आफत होगी? आफत होगी? तन्नै बेरा मंजू मेरे गेल्या क्यों गई थी अस्पताल में? क्या था? उड़ै जाके डॉक्टर गेल्या बात करदी सुणी मन्नै। न्यू बोली, माँ सफाई ना तार दिए, पूरी बात बताण दिए मन्नै। न्यू बोली उड़ै जाके नै, अक जी एक तो चेक करके न्यू बता द्यो, पेट में छोरी है अक छोरा है। डॉक्टरां किते चेक करके न्यू बता दी होगी अक छोरी है। न्यू बोली अक सफाई कर द्यो, वो तो मन्नै सुण ली ना, तो बिना सुणे तो बेरा नी के करवा के ल्यावै। क्यों? फिर के गलत कहा, फिर के गलत करवावै थी? ठीक ए तो कह थी। ए लड़ी तो आगे ना सा तो। देख ले, एक बिलात के लाम्बे होठ बधाण लाग रही। क्यां तै के दिक्कत सै तमनै? दिक्कत हमनै सै, और स्टिंगर ना सही ना सै। खर्चा इननै ठाणा पड़ै सै सारा, काम करै ना धंधा करै। अपने आप कर लेंगे हमें, ठीक सै। वो एक फीस के रुपये मांग लेंगे, उसे खातर हो रही क्या गुलामी? फिर तो तेरा जानबूझ के भेजी है माया, थारी तो रली मिलीभगत थी दोनों की। कर कद ल्योगे? बूढ़े हो जाओगे जब कर ल्योगे। इब्बे तै ना थारे तै उनका खर्चा पाटदा। ठीक कहवै है या, दो तो पहले आई है, और आगे जाके ब्याणी भी है, कितना खर्चा हो जाएगा? ब्याणी है और ये पालनी सै, या जिम्मेवारी मेरी सै, ठीक सै? तू भड़क मत ना लेवै। और माँ जो बात के लिए या शाना दिखावै ना खर्चे का, इस बार इसके आदमी धोरै रुपये लिए हैं और वे रुपये उल्टे देवेगा यो फीस आले, रखदा कोनी। आई गेड़े का काम सै थारा इस बार, अर हर बार न्यू कहो हो अक उल्टे देवांगे, आज ती तो रुपये उल्टे कोनी आए। कितने क बै ले लिए इसे, वो तो फसल इस बार थोड़ी राम नै कोनी सुणी म्हारी। ए रहण दे, आए गेड़े के ये रांडी रोणे सै, न्यू लगा ले दो ये रही, तीसरी या हो जाएगी, और चौथी की क्या तसल्ली सै, चौथी भी छोरी हो जा, फिर क्या कर लेंगे? या तीसरी चावणी ए कोनी थी हमनै, तन्नै भी घर काटे यो खुट्टा। अरे क्यों होया? क्यों होगा? क्या हो गया? बिजली पड़गी, क्या हो गया? क्यों गया रे प्रदीप? बिजली भी तन्नै गेर रखी है माँ। हाँ। ठीक सै। तेरे ती नाट्या था मैं, मत ना मन्नै मंगता बणावै तू। मन्नै बेरा जिसा भी मेरा भाईचारा सारा सांग सही हो। अरे इबी बातां नै घुमाओ, समझ नै बताण दे कोन्या। बाबू जानबूझ के अस्पताल में भेज रखी थी, न्यू चेक करण थी, पेट में छोरी अक छोरा, अर या सफाई करवावै थी उड़ै मेरी। सफाई? ओ बेहूदी रांड है, ये काम पाऊं तन्नै, और मैं तो नाट्या था, और जा काम करण ठीक करिए। तो ठीक ए तो कहण लाग रही थी, गलत क्या कर दिया? जो गलत है सै, जो भगवान दे सै वो होगा, तो छोरा हो तो छोरी हो। बाबू, तन्नै इब गलत लागै है, पाछै बेरा पटेगा जब भुगतेगा। तन्नै क्या दिक्कत हो रही है रे? हाँ, एक कोड टेम चाल रहे हैं आजकल, तो छोरी जामणा भी पाप हो रहा है। कुकर पाप हो रहा सै, तेरे बाप की तो तीन थी, ये तो अड़ ब्याही गई तीसरी, सब क्या ये मौज हो रही है, बता दे। फिर जब खर्चे ना थे इसे, न्यूए ब्याह के खंदा दिया करदे। और कोई डर भी ना थे बाबू, खेत क्यार में एकली नै भेज दिया करदे छोरियां नै। ए आदमी साबत होणा चाहिए, कोई हाथ कोन लगावै, ठीक सै? हाथ ना, हाथ खास आई बे। हाँ, खास है। लगावै। मेरी बात सुन लो, या जो थारी राम कहानी है ना, या थारे धोरै राखो। कान खोल के एक बात सुन लो, तीनों के तीनों जणे तमे। मेरे परिवार तक कोई आँच आई ना, तो बख्शूं नहीं किसे नै भी। बाबू, या बात कह देंदी तो अच्छा ढाल, कदे तू भी पाछा बदलदा हांडै। कौन सा परिवार है? परिवार का तो जिद बेरा पाटेगा, जिद कमा के खुआवेगा इन्हें। इबे तो बाप का होटल में चढ़ने लाग रहा है। आ घणी पंचायत ना बणे, बढ़िया रहेगी। ना जाणे सै तू मन्नै, बोल बाली रह, फालतू ना बोल। बाबू, मेरी माँ का खोट ना है इसमें, तन्नै, तू भी मेरी माँ ती लग गया। ए, रुक जा ना, तन्नै 3 साल हो गए ब्याह का आई नै, तन्नै तो टिंगरी लग भी कोन जा मेरी, तू बात मारै है। ए, घणी बात मारने की जरूरत ना है। खुद को ऊपर आई तो इतने भीतर में लग गई जाके नै। क्या? तन्नै कोई कहण आला कोनी, एक तेरे ब्याह नै इतने साल हो गए, आज ती बालक कोनी होया। फिर जाम लूंगी क्या, मैं बूढ़ी हो रही सूं? जाम लूंगी। आ जाम लियो बच्चा, पीस पीस जाम। जा, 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 इस घर में। आपकी गलती भी इस पर थोपण लाग गई। थोपण की क्या बात, सही तो जामे कोई बूंद भी। देख ले माँ। मेरी थोड़ी सी रड़के है। कोई बात नहीं, इसका कहा था के उसे। मान को तारे लूचनी, डट जा। बोलण की तमीज ले ले ना, एक मारूंगी डोली का लगा जाके नै। अरे मैं या नू कोन देखदी, इसके ना मैं पालन लाग रही हूँ, कोई गुण स्याणे कोई नकती। ओ भाई, मैं तो हाथ जोड़ू हूँ, मेरे नै पालन की कोई जरूरत कोनी, तम अपणे नै पाल लियो। आगे नै ले, चल। जा भीतर मर ले, सारे तमाशा दिखा रहा खासा। सारा दिन इसकी गेल गेल हांडी, कोई भलाई का जमाना है कोनी कती, आ जा ना तू। चल। हम खा दिमाग खराब कर दे। छोरा हो तो छोरी हो, भगवान दे सै, अच्छी बात सै, किमी हो जाए भाई, नसीब में हो होगा। किसे का तो उम्र लिकड़ जा, पत्थर पूजती पूजती किमी ना होंदा किसे का। छोरी की न्याव सै। के बोला है? शर्म आई थोड़ी बहुत है? मेरी गलती थोड़ी ना है किमे। ना मेरी गलती है, तेरी तो है ही कोनी। माँ ने कही थी, और मैं तो माँ के कही तो गई थी, मारण क्यों तेरा दिक्कत के थी? तै क्यों गई? मेरा कोई दिक्कत कोनी है। इब नू बता, माँ बाबू किमे कहेंगे तो मैं टाल थोड़ी ना सकूँ हूँ। अच्छा, कल नू कोई घेटी काट दे, काट देगी तू तो। ना, ना। गलती होगी मेरे। पढ़ी थी ना? बता, स्कूल में जाया करती ना? इतना ज्ञान है नहीं, वो गलत है। गलत है, पर तन्ने भी दिखा, दो छोरी पहले। बस देख ले, धर दूंगा और। मारे क्यों है फिर बिना मारे बाप? हमने दिखे तो हम देखांगे। तू ज्यादा चौधरी ना बने। मैं चौधरी ना बनी, यही तो बात मैं समझाण लाग रही हूँ तन्ने। माँ ने कही थी मेरे तै, और जब मैं लेके गई थी, माँ का फैसला था यो, मेरा फैसला ना था। माँ का यो फैसला था, जाके तू ऑपरेशन करवा दे। माँ ने खाली या कही होगी, जा चेकअप करवा ल्या। गलती होगी मेरी। तेरी या गलती है ना, तेरे पे भारी पड़ रही है, जो तन्ने दिखती कोनी। तेरे पेट पाड़ण पड़े हैं। बोल। सही है, यही कसर रह थी। उन तो वा ताने देवे है, और आज तन्ने भी कह दी। दुखावे है। तेरे ते ताना पड़ गया तो तन्ने दुखावे सै, उसका जाके बेचारी का पेट कटवा दिया, कोई दिक्कत कोनी। मैं के करूं, मेरे ते भी कोन देखे गई, जेठ जी के पहले भी दो छोरी हैं। आगे ते या गलती कर ना दिए। कति भी ना करूं। समझ गई? यो जो रोटी पानी वाला काम है ना, यो कर लिया कर, फालतू के काम और देख लेंगे। या बात भी ना, म्हारे भी तो हो सके थी ना। अच्छा, अकल ठिकाने को करा और तेरी। लाता है वो तो कदे बात तो माने है के? जाऊं। जा, बेरा होने कितनी मानने वाली है तू। जाऊं। सारा सामान घाल लिया प्राची? हाँ मम्मी। और प्रियांशी कित है? मम्मी नहावे। मैं न्यू कहूँ डट जा, इसी किम्मे बात कोनी होण दूं, मैं भी तो होगा तेरी गेल। रे कित तोड़िया बाहर भीतर डॉक्टर डॉक्टर के जाणा हो तो मैं जाऊंगा गेल। चकमा इसी भूंडी ढाल देवांगे, बेरा भी नहीं लागेगा तन्ने अर मन्ने। ठीक सै, न्यू बेरा लागेगा अक खत्म हो लिया बालक। तेरे में किम बुद्धि होगी? अब तन्ने जमा ए ख्याल कोन थोड़ा बहुत बुद्धि भी है, जब ते इस्तेमाल करण लाग रही हूँ। बेरा है, बालक भी खत्म हो जाया करे इस तरह के मामले में, और माँ भी। जब मेरे और मेरे बालक का किमे हो गया, तो इन दोनों का क्या होगा? ये तो धूल में रुल जाएंगी, कोई संभाल ना करे। अच्छा, मैं तो नू ही हांडूं फिर थारे गेले। बाप पे बालक ना पल्या करते, ठीक सै, माँ फिर भी एकली पाल लिया करे। हाँ, रहण दे। हाँ, डट जा तू। ना अड्डे खुट्टे का डाए भी है, तू खुद लड़ेगी कई बे। लड़न वाली बात के है? कोई सी भी मुंह तो बड़सर ना बोलती। ना बोलण दे फिर। इसा ढाल हो रही है, जो मन्ने किमे पाप कर रखा है। पे तन्ने इनका गेले के रामायण की कथा पढ़नी है? एक घर में रहन लाग रे, मुंह का बोल भी कोनी मेरी गेल्या। जब मन्ने देख के आड़े राजी ए कोनी तो मैं चली जाऊं, क्या खातर पड़ी हूँ आड़े? उड़े जाम लूंगी पीहर में, के जापे ना होंदे। हाँ, बढ़िया नाम कढ़वा दे मेरा। नाम कढ़ाने वाली कौन सी बात है? दो जापे तो सासरे में करे हैं, एक तीसरा अपना पीहर में कर लूंगी। अब मेरी माँ ते भी बात होगी, मेरी माँ का। और ये तेरी माँ तो बात इसी है, तेरी माँ तेरा ताली, अड़े रह जा करना है। माँ ते भी क्या तो उल्टा सीधा बोलने लग रहा है। और क्या उल्टी पट्टी पढ़ा पढ़ा के तू उड़ा, तू उड़ा, क्या था? उल्टी पट्टी क्यों? मेरी माँ ने कोन दिखदी? अब छोरी के ऊपर के बीतन लाग रही है। मेरी माँ तो खुद कह री थी, तेरे भाई ने भेजूं, तेरे बाबू ने भेजूं, मखा माँ रहण दे, खामखां बवाल हो जाएगा। ये तो यो थारा जमाई मेरे कानी बोले है, जे मेरे भाई और बाबू राख के नाड़े किमे कहा सुनी होगी ना, यो भी जांदा रहेगा। तू ओड़ा बैठ जिए, मन्ने अड़े टिकड़े ढंग से दे कोनी खाण तो चाल तू भी मेरी गेल्या। हाँ, यू बढ़िया काम कई बार दिया। जमाई बैठ गया जाके ससुराड़ में। मन्ने ओड़ा कुत्ता कुत्ता करया करेंगे, और कुत्ता मन्ने कुहाणा कोनी। कोई किम्मे कोनी कहवे, बटेऊ है तन्ने बटेऊ ए कहवेंगे। तू चाल मेरी गेल्या। अरे तू तो फिर भी बड्डी स्याणी है, तू अपना सवार देखण लाग री, इन छोरियां कानी देख ले, इनकी पढ़ाई में डांगर हांड जाएंगे, पूरा फीस भर रखी है, आधे में ठाओगी गई वे। देख ले माँ, घरां जाण की बात करण लाग रही है, अर इब चली जाएगी घर ने, अर ओड़े तै वो टिंगरी ने जाम के ल्यावेगी। तो तेरे ताई कही तो थी वो दवाई लिया, तू के काम आओगी फिर? ल्या रखी, मैं तो दो दिन हो लिए ल्या के धरी ने, दी भी हूँ तने। तो तू मेरे ते देवर जी दे दूँ इसने। माँ, मैं के करूँ, मौका ना लग गया, और मेरे हाथ का किमे खांदी पींदी कोनी अगली। इब नू कर, मीठा दूध कर ले, और मैं गोली दूँ तने, और राजी राजी बोल के ने, और मैं दे दे दवाई, और माफी मांग लिए, अपने भांडा सर भी ना फूटेगा, किते बस में जावेगी, कह देंगे हो गया बिगाड़, हाला मैं। या बात तो सही कहवे है। उड़े जाके हो ही जागा किमे भी। आपां तो कोई कहवे कोनी। ठीक सै। ठीक सै, तो वे दवाई काढ के ल्या दे मन्ने। काढ के ल्याऊँ मैं, तू चल, इतना मीठा दूध कर ले। नू तो बताई ए कोनी उसने, एक देणी है अक दोनों देणी है। कदे दोनों दे दूँ और घणी दिक्कत हो जाए इसके। पूछूँ, फिर दूंगी। इब देखिए माँ, थोड़ी ही वार रुक जा, इब हो जाएगा सफाया। हाँ, डॉक्टर ने तो छोरा ही बताया था, पर माँ, तेरी बेटी तो पहले क्यूकर छोरा जाम देगी या, मन की मन में लेकर मर जाएगी। देखिए, पहला छोरा तो तेरी बेटी का ही होगा। हाँ, मेरी सासू के हाथां दवा दी दवाई मन्ने, और कट जेगी रांद। ठीक सै माँ, थोड़ी आने में देण जा रही है बुड्ढी। ठीक सै, कदे कोई सुन ले ना, काटूं मैं भी। सुणे कोनी बेटा, सुण ली। अर तन्ने बात कर ली हो ना, तो आ जाइए, मन्ने भी बात करणी तेरे तै। माँ, दे दवाई? हाँ, दे आई। के बात होगी? के बात होगी? पागल तू है कि मन्ने बनाण लाग रही है? चल, बाहर निकल। निकल। माँ। माँ। तन्ने तो माँ शब्द का अपमान कर दिया। हैं? इतनी गिर गई तू। अर साथ मन्ने भी न्यू कहा है, माँ न्यू करे। माँ। या तो मन्ने ना सोची थी। क्या हो गया? के हो गया? यो तो चोखा पाप हो जाए मेरे हाथां तै, अनर्थ होण तै बच गया। आए, तेरे इतनी जलन थी के जे इसका बेटा हो जा रे, तो भी इस घर की वंश बेल चाल रे, मेरा पोता हो भी और तेरा वर तो भी। ये तो सफाई करण की मेरे तो कोई तकलीफ ना थी। के बात होगी? बड़ा काम है क्या भाई? सफाई की गोली है ना ये तो। हाँ। कौन ले रहा है इन्हें? वो ले रही भाई तेरी बन्नो। अरे ना, के बात होगी? बोले। ये मन्ने न्यू कर ले। मारिए ना। क्यों? बोले। उस दिन के बात हुई थी अपनी? अरे गलती तो इसकी कोनी, इसकी माँ की भी सै। फोनां पे सारी सै तो वा देण लाग रही है, और या ऊपर तै मन्ने सिलगा दे है। अरे तू इतनी गलती मेरी सै। या कोनी इसकी माँ, माँ कोनी, तू भी माँ है सही समय। हाँ तो कहण लाग रही, इतनी गलती मेरी सै, जो मैंने इसकी बात मान ली, इसकी बात मांगी। पर तू क्यों डूबी माँ? नहीं, चल डूब गई थी माँ, पर ये इरादे क्यां तै बदल लिए? दे दे भाई गोली मन्ने। बेबे, गलती मेरी है। डॉक्टर ने छोरी नहीं, छोरा बताया था तेरे तै, और मैं न्यू चाहूँ थी पहला छोरा मेरा ही हो। मेरी आँख मिच रही थी। माफ कर दे, मैं मर गया ना। तन्ने माफ कर दे। घर का बाहर का रास्ता देख। ना। रास्ता देख। अड़े रख, लेके चल लगा मन्ने आड़े तै। मन्ने तो किमे उम्मीद लगदी कोनी। अक उरे रह के कोई सुरक्षित होगा? भाई, क्यों? थम क्यों जाओगे? या जागी। और इसने भी काढूंगा रांड ने। ना। तू चली जा तेरा घर ने, मन्ने किमे जरूरत ना। मैं किधर जाऊंगी? के बात है? ना। हाँ भाई, एक बात अपना घर है। उस बुढ़िया के मारण लाग रहा है, या उड़े बड़ी डूब रही रे माँ, इसमें जमा शर्म कोनी आंदी। अरे तो भाई, भाई बात सही, के कर सका? हाँ, माँ है, किमे कहंदे भी नहीं। नहीं, मतलब इस माँ ने न्यू बेरा लाग गया इब, अक मेरी कोख में छोरा है, मतलब इसका पोता है, तो इसने मंजू खराब दिखी। और जे मेरी कोख में छोरी होंदी तो? अरे कोई गोली मरती दे दे भाई तू। ठीक है बेटी, मैं तो इतनी आंधी होगी थी पोता के उसमें कि न्यू तो सोची कोनी उस पोती का भी के कसूर है। नन्ही सी जान है, वा के इस दुनिया में आई है, उस तै पहले ही मारण चाल पड़ी। तू भी किसे की पोती है, ठीक सै, जे तू नहीं पैदा हो तो यो परिवार कोन चाल रहा है। हाँ, न्यू अपनी है तो किसे का ब्याही जाऊंगी तो अगले ही वंश बेल चल लगी, ठीक सै। ना समझा करता, इधर ना समझा करता, छोरा हो तो छोरी हो, कोई भेदभाव कोनी होंदा। ठीक। ये टमाटर मासू के रस है। अरे माँ, बाबू खुद बतावै था, तू भी तो तीसरी छोरी है, हैं? तन्ने कोई मार देंदा तो? अपनी तो किसी ने दिख्या ही ना करे, न्यू ये क्या करे? और तू, जे इनने भी कोई जन्म नहीं दे तो बता। इसका ही घेटी में गूठा दे देंगे घर आले, यो दिन ना देखना पड़ा राज, सही काम हो जाए रे। रीना, देख। ना, माफी ना मांगे माँ, मैं अपने घर ही चली जाऊंगी। ना, ना बेटा। कित्ते को ना भाभी, मारेंगे धक्के। कित्ते नहीं जाएगी। ना। अगर जाना होगा तो मैं हूँ पापी, मैं जाऊंगी इसके साथ। निकल ले। ना बाबू। तू कित्ते नहीं जाएगी रीना। बेटा, माफ कर दे। ना जोड़ माँ, बड्डी है मैं। बेबे, मन्ने माफ कर दे, मैं आंधी हो रही थी। ये दोनों मिलके फिर किमे कबाड़ा कर देंगे। कुछ ना करूँ मैं। तू मेरी आंखां आगे चली जा, थोड़ा लॉस भी छा दूंगा तेरी। कह तो दिया, मार ले चाहे कितने, खोटल हूँ मैं। उदन भी तो कहूँ थी। तो एकली सी इसकी कोनी ना गलती, अक्षय, माँ ने भी तो शह दे रखी थी, गोली तो माँ ही देवै थी मन्ने। बड्डे के से होके बिना छोटे के शर्म आओ, हमने माँ कहंदे नहीं, इसी माँ होया करे के? जिसका हरी रुखाली हो ना, उसका किमे ना बिगड़्या करे, या दिमाग में सोच ले। बाबू, कई बार हरी की थोड़ी बिजी हो रहा है ना, उस टाइम पर इस तरह राक्षस अपना काम करने में सक्षम हो जाया करे हैं। ठीक सै, या ठीक कर दे रे काम है। चल कोई ना माँ, तन्ने अपनी गलती मान ली, ठीक सै। Our new कह्या करें, जागो राखी साइयां, मार सके ना कोई। जाए मारे, शायद मेरा बालक ठीक सै। न्यू किसे के बस की बात कोनी, अक किसे ने कोई खत्म कर देगा। भाई, बहू ना खाण ने दिए। घी घार दूध दाध क्या ही कमी होई सी। राम राम जी सारा ने। तो किसी लागी आपने या वीडियो? एक छोटा सा मैसेज देने की कोशिश करी गई थी कि लड़कियां आज के टाइम में लड़कियां तै कम नहीं हैं, तो बोझ मत मानो उनने। और देखो, यो छोरा देना, छोरी देना तो भगवान के हाथ, परमात्मा के हाथ बात है। तो इस तरह के हालात खड़े मत करो घरां में, जो करी आड़े कर रखे थे। तो और यो नरेश जी का चैनल है, नया चैनल है, तो आप लोगों के प्यार की, सहयोग की बहुत ज़्यादा ज़रूरत है। तो जितना भी हो सके RSM movie ने ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो, शेयर करो वीडियो ने, चैनल ने जरूर सब्सक्राइब करियो। इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणा।